हाँ जी सत श्री अकाल साਰਿਆਂ ਨੂੰ ਕੀ ਹਾਲ ਚਾਲ ਤੁਹਾਡਾ ਹੈ ਉੱਤੇ ਸਾਰੇ ਵਧੀਆ ਹੋਣਗੇ ਤੇ ਇਹ ਐਨਕਾਂ ਮੈਂ ਤਾਂ ਲਾਈਆਂ ਵੈਸੇ ਵੀ ਆਈ ਫਲੂ ਹੋਇਆ ਪਿਆ ਤਾਂ ਕਰਕੇ ਧੁੱਪ 'ਚ ਥੋੜਾ ਦਿੱਕਤ ਹੁੰਦੀ ਹੈ ਵੈਸੇ ਮੈਂ ਕਦੇ ਐਨਕ ਲਾਈਆਂ ਨਹੀਂ ਤੇ ਹੋਰ ਵੈਸੇ ਕੋਈ ਚੱਕਰ ਨਹੀਂ ਤੇ ਅੱਜ ਅਸੀਂ ਚਲੋ ਇਹ ਗੱਲ ਬਾਅਦ 'ਚ ਵੈਸੇ ਅੱਜ ਅਸੀਂ ਲੈ ਕੇ ਆਏ ਹਾਂ ਲੌਂਗ ਬੋਟਲ ਸਾਇਲੈਂਸਰ ਹੈ ਦੋ ਟਾਈਪ ਦੇ ਲੌਂਗ ਬੋਟਲ ਸਾਇਲੈਂਸਰ ਹੁੰਦੇ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਦਿੰਦਾ ਇੱਕ ਤਾਂ ਦੇਖੋ ਆ ਹੁੰਦਾ ਠੀਕ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਨਾ ਬਹੁਤ ਲਈ ਕਨਫਿਊਜ਼ਨ ਕਿਆ ਹੁੰਦੀ ਹੈ ਵੀ ਲੌਂਗ ਬੋਟਲ में ਸਾਇਲੈਂਸਰ ਕਿਹੜੇ ਆਉਂਦੇ ਆ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਦੋਨਾਂ ਦਾ ਫਰਕ ਦੇਖੋ आ देखो दिख रहा है ये कितना छोटा है ये बड़ा मूँह है ना ये बिग माउथ भी कहते हैं स्मॉल माउथ कहते हैं ये बड़ा पंजाबी शायद पता नहीं कहते हैं कि नहीं बट ये लॉन्ग बोटल खुले मुँह वाला लॉन्ग बोटल छोटे मुँह वाला ये दोनों च बहुत फर्क होता है तो साउंड च भी बहुत फर्क है किते ना किते है ना तो अज मैं तुहानूं सुनाऊंगा लॉन्ग बोटल दोनों का साउंड बड़े मूँह वाले का भी तो छोटे मूँह वाले का भी तो कई लोगों को कन्फ्यूजन होंदी भी लॉन्ग बोटल किहड़ा लईए थोड़ी ये गल क्लीयर हो जूगी ये वीडियो च भी तुसीं वीडियो का एंड तक बने रहो थोड़ा मैं सारी डिटेल दस दूँगा क्योंकि ये मेरा BS6 मॉडल है ठीक है ये BS6 मॉडल है तो बैंड पाइप फ्री फ्लो बैंड पाइप है ठीक है तो फ्री फ्लो साइलेंसर है जे तुसी BS6 बैंड पाइप पाते हो तो लॉन्ग बॉटल कई दी आवाज़ वधिया होगी लॉन्ग बॉटल बड़े मुँह वाले दी या लॉन्ग बॉटल छोटे मुँह वाले दी है ना आप हुण इस वीडियो देखते हैं पहले मैं थोनों ना ये स्टार्ट करके दिखाता है कि इसका साउंड किस जाता है ना चलो ये लॉन्ग बॉटल बड़े मुँह वाला है इसका साउंड एक मैं थोड़ा चेक करा देता थोड़ा एक अंदाजा हो जाऊगा ठीक है आज चक्को हूँ थोड़ा साउंड सुनाता मैं वधिया वैसे मैं आही लांदा ज़्यादातर साउंड सुनो तो यह साउंड है लॉन्ग बोटल बड़े मूँह वाले का थोड़ा बेस साउंड है जो थोड़ा बेस चाहिए तो तुसी लॉन्ग बोटल लियो ये वाला ठीक है हुण मैं थोड़ा सुनाता इसका साउंड ठीक है इसका साउंड सुनाता तो पहले एक बार ना आप खोल लिए कि फिर आप दूआ साउंड सुनाते ना चलो कुछ नहीं करता ही खोलना बस चलो जी सिलेंसर अपना निकल गया ना हूँ आप रख दे उरे ठीक है गिर गए दोनों चलो कोई नहीं एक थोड़ा बिना वो सिलेंसर साउंड सुना देता चलो हूँ आप लाते हैं हम आप लाऊंगे लॉन्ग बोटल पतले मुँह वाला है ना तो मैं डिफरेंस दिखाता एक और खड़ जो देखो हम थोड़ा प्रॉपर डिफरेंस पता लगूगा आ देखो जोड़ा ये वाला है ना ये लॉन्ग बोटल बड़ी मुँह वाला ये लॉन्ग बोटल छोटे मुँह वाला देखो हम दोनों कितना फर्क जोड़ा इसका साउंड है इसका थोड़ा बेस वाला आता है इसका थोड़ा तिखा आता है ना हूँ मैं थोड़ा ये वाला ला के दिखाता जो हूँ साउंड सुनाया था वो लॉन्ग बोटल का था हूँ मैं थोड़ा ये लॉन्ग बोटल पतली मुँह वाला सुनाता है ना चलो तेनों ना सिलेंसर चेंज करना बहुत सौखा है कुछ नहीं करना होता ये आ देखो हम अपना लग गया लॉन्ग बोटल पतले मुँह वाला है ना मैं थोड़ा इसका साउंड सुना देता तो हाँ जी दोनों में डिफरेंस पता लग गया होना ठीक है जो लॉन्ग बोटल पतले मुँह वाला है ना इसकी आवाज़ थोड़ी तिखी ठीक है तो तिखी तो तेज मतलब तेज जी है थोड़ी तिखी टाइप और जो लॉन्ग बोटल बड़े मुँह वाला है
ਇਹਦੀ ਆਵਾਜ਼ ਥੋੜੀ ਬੇਸ ਵਾਲੀ ਹੈ। ਹੁਣ ਤੁਹਾਡੀ ਚੋਇਸ ਹੈ, ਤੁਹਾਨੂੰ ਬੇਸ ਵਾਲਾ ਜ਼ਿਆਦਾ ਸਾਊਂਡ ਪਸੰਦ ਹੈ ਜਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਤਿੱਖਾ ਸਾਊਂਡ ਪਸੰਦ ਹੈ। ਤੁਹਾਨੂੰ ਦੋਨਾਂ ਦਾ ਕੰਪੈਰੀਜ਼ਨ ਮੈਂ ਦੱਸਤਾ, ਠੀਕ ਹੈ। ਤੇ ਇਹ ਫ੍ਰੀ ਫਲੋ ਬੈਂਡ ਹੈ ਤੇ ਫ੍ਰੀ ਫਲੋ ਹੀ ਸਿਲੈਂਸਰ ਹੈ ਦੋਨੋਂ, ਠੀਕ ਹੈ। BS6 ਮਾਡਲ 2022 ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਹਾਂਜੀ, ਤੁਹਾਨੂੰ ਲੌਂਗ ਬੋਟਲ ਬੜੇ ਮੂੰਹ ਵਾਲੇ ਤੇ ਲੌਂਗ ਬੋਟਲ ਛੋਟੇ ਮੂੰਹ ਵਾਲੇ ਦਾ ਦੋਨੋਂ ਦਾ ਕੰਪੈਰੀਜ਼ਨ ਦੱਸਤਾ। ਜਿਹੜਾ ਲੌਂਗ ਬੋਟਲ ਬੜੇ ਮੂੰਹ ਵਾਲਾ ਇਹਦੀ ਥੋੜੀ ਬੇਸ ਵਾਲੀ ਆਵਾਜ਼ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਔਰ ਲੌਂਗ ਬੋਟਲ ਪਤਲੇ ਮੂੰਹ ਵਾਲੀ ਥੋੜੀ ਤਿੱਖੀ ਆਵਾਜ਼ ਹੈ। ਹੁਣ ਇਹ ਤੁਹਾਡੇ 'ਤੇ ਡਿਪੈਂਡ ਹੈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਲੌਂਗ ਬੋਟਲ ਪਤਲੇ ਮੂੰਹ ਵਾਲੇ ਵੀ ਜਿਵੇਂ ਤੁਹਾਡੀ ਤਿੱਖੀ ਆਵਾਜ਼ ਪਸੰਦ ਹੈ ਜਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਬੇਸ ਵਾਲੀ ਪਸੰਦ ਹੈ। ਮੈਂ ਜਿਵੇਂ ਮੋਸਟਲੀ ਬੇਸ ਵਾਲੀ ਪ੍ਰੈਫਰ ਕਰਦਾ, ਕਿਉਂਕਿ ਬੇਸ ਮੈਨੂੰ ਵਧੀਆ ਲੱਗਦਾ ਸਾਊਂਡ ਥੋੜਾ ਬੇਸ ਵਾਲਾ। ਬਾਕੀ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਦੋਨੋਂ ਸਾਊਂਡ ਸੁਣਾਤਾ, ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਹੜੀ ਵਧੀਆ ਲੱਗੇ ਕਮੈਂਟ 'ਚ ਜ਼ਰੂਰ ਦੱਸੋ, ਠੀਕ ਹੈ। ਤੇ ਆਪਣਾ ਕੰਪੈਰੀਜ਼ਨ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਬਹੁਤ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਡਾਊਟ ਹੁੰਦਾ ਵੀ ਲੌਂਗ ਬੋਟਲ ਕਿਹੜਾ ਹੈ। ਲੋਕ ਦੁਕਾਨ 'ਤੇ ਜਾ ਕੇ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਸਾਨੂੰ ਲੌਂਗ ਬੋਟਲ ਚਾਹੀਦਾ। ਹੁਣ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹ ਨਹੀਂ ਪਤਾ ਵੀ ਮੋਟੇ ਮੂੰਹ ਵਾਲਾ ਜਾਂ ਛੋਟੇ ਮੂੰਹ ਵਾਲਾ, ਹੈ ਨਾ। ਹੁਣ ਇਹ ਤੁਹਾਨੂੰ ਕਲੀਅਰ ਕਰਤਾ ਮੈਂ, ਠੀਕ ਹੈ। ਤੇ ਬੈਂਡ ਆਪਣਾ ਪੂਰਾ ਫ੍ਰੀ ਫਲੋ ਹੈ ਤੇ ਸਿਲੈਂਸਰ ਵੀ ਆਪਣੇ ਪੂਰੇ ਫ੍ਰੀ